किस्सा है महाभारत का, मौका वाला वो। आदरणीय प्रेमी सज्जनों, कि बताया जाता है कि जब वो पांचों पांडव और द्रौपदी सालंद्री के भेष में राजा वैराट भूप के यहाँ जब अपना 13वें साल का अज्ञातवास था वो बिताने के लिए जाते हैं और कुछ दिन होते हैं रहते सहते, जैसे ही सालंद्री महल में उस रानी सुदेशना की टहल में रहती है, तो जो रानी सुदेशना का भाई कीचक, उसकी नजर पड़ती है सालंद्री पे। अपनी भाण सुदेशना ते पूछा, "ये भाण, तेरे महल में इतनी सुथरी औरत अर वो भी दासी के भेष में?" रानी सुदेशना कहती, "भाई, दासी है तो दासी के भेष में रहेगी।" न्यू कहने लगा, "इतनी सुथरी औरत के दासी बनने के लायक होया करे, इसने तो तेरे भाई की पटरानी होना चाहिए।" सबकी सुनी सुनाई रागनी है, हम भी गाने की गुस्ताखी करेंगे। सबका अपना अपना अलग अंदाज होता है, कोई गलती हो जाए तो क्षमा चाहेंगे। वो कीचक अपनी बहन सुदेशना से क्या कहता है, आइए सुनिए। हे बोल्या वो ए उसका आराम जिसमें। हे यो मन फंस जा। ओए होए। हेलो। और तू घाल दे दासी ने मेरा, ए यो घर बस जा। वो है उसका राम जिसमें मन फंस जा। घाल दे दासी ने मेरा घर बस जा। वो है उसका राम जिसमें मन फंस जा। तू घाल दे दासी ने मेरा घर बस जा। वो है उसका राम जिसमें। आदरणीय हमारे मांगेराम जी और आदरणीय हमारे ओमदत्त शर्मा जी, उनके भाई हैं आदरणीय मांगेराम जी भी, दोनों की तरफ से 500-500 रुपए का आशीर्वाद है हमारी टीम के लिए। तहे दिल से धन्यवाद करते हैं इस प्यार, इस पुरस्कार के लिए। पहली बात में ये था कि बहुत धन्यवाद है, इसके माँ बाप ने पाल पोस के इतनी बड़ी कर दी। और थोड़ी सी नाराजगी है उस तेरे भगवान पे, इतना सुथरा रूप दे दिया पर ये भाग नहीं दिया। पहली बात मैं के लिखा। के लिख दिया? ए, उसने भी शाबाश जिसने, उसने भी शाबाश जिसने, या पाली जण के, ए विपता के दिन काटे थारे गिण। नहीं हो सकता। न्यू कहण लाग्या, नहीं हो सकता तो जीऊं कोनी, मरूंगा। न्यू कहण लागी, क्यों मरेगा? बेबे, मेरे बस की बात ही कोन्या कि जब मैं इसका चेहरा देखता हूँ तो मैं तो अपनी सुध बुध सब कुछ भूल जाता हूँ। ना मुझे चलने का, ना फिरने का, ना खाने का, ना सोने का, कुछ भी होश नहीं रहता जब ये मेरे सामने आती है। के लिख्या? बोला, बिजली के से, बिजली के से चमके लागे। बिजली के से चमके लागे। हाय, इसके चेहरे में तेरा कीचक भाई आ लिया गर्दिश के घेरे में। हाय, जीऊंगा के मरूंगा, आग्या होनी के घेरे में। ए न्यू ते मन्ने बता दे के से मन तेरे में। अंधेरे से डेरे अंधेरे से डेरे यो फेर सजा, वो है उस बराम जिसका मन फंस जा। ए तू घाल देगा सीने मेरा। घाल बस जा, वो है उसका राम जिसमें। न्यू कहण लगी, भाई कीचक, अगर मैं तेरी बात ने मान भी लूं थोड़ी देर के लिए, यहाँ पे राजा कमल नैन भी नहीं है। आवेंगे तो नाराज होंगे, गुस्सा होंगे, कहेंगे, अगर तेरे भाई में इतनी सुध बुद्धि नहीं थी तो तूने तो समझदारी से काम लेना था। न्यू कहण लगा, ए बेबे, डर भी लागे तो किस ते? राजा कमल नैन ते, जो कि वो अपना पूरा राज्य है, यो जो तेरा कीचक भाई है ना, इसके कंधों की ताकत पे चलाता है, उसके बस का कुछ नहीं, डरने की जरूरत कोनी। जब तेरा भाई तेरे साथ है। के लिख्या? ओ छोरी। हाय बना दे ना, बना दे न काम मेरा, बना दे न काम मेरा। छोड़ के डर ने, ए पति पत्नी न रोया करे, पत्नी रोवे मरने। बरतन जोगी चीज तेरे ते दे राखी हर ने। ए तू मांगे ते दे दूं मैं अपना कार के सर ने। खा लिया फिकर ने जब यार, खा लिया फिकर ने जब यार। घूंघट में हंसना, वो है उसका राम जिसमें मन फंस जा। डाल देगा सीने मेरा, डाल देगा सीने मेरा, घर बस जा। वो है उसका राम जिसमें। कीचक अपनी भाण सुदेशना से कहता है, सुन ले छोरी, या तो सीधे सीधे मेरी बात ने मान जा, ना राजा कमल नैन बात ने कुछ कहे या ना कहे, उससे पहले मैं तेरी ईंट ते ईंट बजा दूंगा, ना यो राज्य रहेगा, ना तेरा घर बार रहेगा, ना तेरा राजा रहेगा। ओए होए। डर की रानी सुदेशना और रोने लग जाती है। मानने कोनी, घणा कुबाड़िया है। क्या बात? बाज कोनी आवे, पता नहीं के कर बैठे। चौथी बात का वाला खेल गया पंडित जी। लख्मीचंद कह रोवे मतना, लख्मीचंद कह रोवे मतना। दुख दिल ने थाम ले, जो सच्चे मन ते भजन करे, उसकी।